ईमानदार किसान। एक गांव म एक गरीब किसान रहत रहिस हे। वोहर एकदम ईमानदार अउ मेहनत करोइया आदमी रहिस हे। ओहर अपन छोटकन खेत म काम करे अउ खुश रहे। पूरा गांव म ओखर ईमानदारी के बहुत चर्चा रहिस हे। ओकर एक संगवारी रहिस हे, जे ह वो गांव के राजा के घर के म सिपाही के काम करत रहिस हे। ओहर किसान ले रोज मिले बर जात रहिस हे। एक घँ राजा ह अपन दरबार म एक ऐलान करथे के ओकर बगीचा म काम करोइया एक अच्छा कारीगर के जरूरत रहिस हे कहिके, जे हर ओकर बगीचा के पेड़ पौधा अउ फूल मन के ध्यान रख सकय। राजा के ऐलान सुनके किसान के संगवारी सिपाही ह सोचथे के इही बेरा आय किसान ले अपन संगवारी निभाय के, मैं ओला इहाँ बगीचा के काम म लगवा दिहाँ, अउ किसान के भला हो जाही। ये सोच के ओहर राजा ले कहिथे के महाराज, मैं आप मन बर एक अइसे आदमी ल लेके आहाँ जे हर ये काम ल अच्छा से कर लिही। तभे राजा हर ओला आदेश देथे के जा, तैं ओला कले ले बगीचा के काम करे बर लगा दे। उहाँ ले सिपाही ह अपन किसान जगह चल देथे, अउ ओहर किसान ल बगीचा के सब काम के बारे म बता देथे। अउ किसान घलो ह खुशी-खुशी काम बर हव कहि देथे, अउ अगला दिन अपन संगवारी के संग म राजमहल पहुंच जाथे। सिपाही हर ओला राजा के आघू लेके जाथे, अउ राजा ह ओला बगीचा के पूरा देखभाल के काम सौंप देथे, अउ कहिथे के तैं ह पूरा ईमानदारी के साथ काम करबे त तोला 50 सोना के सिक्का हर महीना दिहाँ। किसान खुशी-खुशी बगीचा म काम करे बर राजी हो जाथे, अउ ओहर उही बेरा ले बगीचा के काम करे बर लग जाथे। किसान बगीचा म अब्बड़ दिल लगा के काम करय। कुछ दिन बीत जाथे, किसान ह बगीचा ल पूरा हरा-भरा बना देथे। राजा ल ओकर काम अब्बड़ अच्छा लागथे। एक दिन किसान बगीचा म कुछु खनत रहिथे, त जमीन के नीचे म कुछु जिनिस होय के आभास होथे, त ओहर अउ खनथे, त देखथे नीचे म एक बड़े संदूक रहिथे। किसान हर वो संदूक ल बाहिर निकालथे अउ खोल के देखथे, त संदूक ह सोना चांदी ले भरे रहिथे। ये देख के किसान ह अब्बड़ खुश हो जाथे अउ अपन ईमानदारी देखात राजा के तीर म जाथे अउ राजा ल सब बात बता देथे। राजा ह किसान के ईमानदारी देख के अब्बड़ खुश हो जाथे अउ ओकर साथ वो जगह म जाथे जे मेरा किसान ह खजाना निकाले रहिथे। राजा ह देखथे त कहिथे, ये खजाना ह हमन के पुरखा मन के आय। हमन कई बरस ले इला खोजत रहेन। ये खजाना ल देख के राजा ह अब्बड़ खुश हो जाय रहिथे। अउ अगला ही दिन राजा ह वो किसान ल पूछथे, बता तोला का इनाम चाही? त किसान ह कहिथे, मालिक, मोला कुछु नइ चाही, मोर पास जे हावय मैं ओमा खुश हावँ। राजा ओकर अतना अच्छा बात सुनके अउ खुश हो जाथे, अउ किसान ल अपन मंत्री बनाय के फैसला करथे अउ कहिथे, ये मोर हुकुम आय। त किसान ह राजा के बात मान लेथे अउ राजा के मंत्री बन जाथे। त संगवारी हो, सबले बड़े ईमानदारी आय, जेकर ले एक गरीब इंसान किसान ले राजा के मंत्री बन जाथे।